रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के गांव में महानदी के विकराल रूप हर अब सुरसा जैसे अपन पांव ला पसारत हे, जहां छत्तीसगढ़ के अन्य जिला में झमाझम बारिश के कहर अब नदी तट के गांव ग्रामीण मन के ऊपर म आफत बन के कूदत हे, जहां आप आसानी से देख सकत ह कि पानी के खेत खार खलिहान म लबालब भर पानी के बाढ़ हर संकेत देवत हे, जहां पानी के गंगोत्री सुरसा जैसे अपन पांव ल पसारत हे। गुरुवार के दिन अचानक पानी के धार ह बढ़े के कारण म पुसौर क्षेत्र के गांव भीतरी म समाय के कगार म पहुंचिस, जहां अचानक महानदी के उफान के सूचना मिलत ही जनपद पंचायत पुसौर के अध्यक्ष सुशील कुमार भोई, उपाध्यक्ष गोपी चौधरी और कृषि सभापति नंदे महाराज हर गांव के दौरा ल करिन, जहां महानदी के विकराल रूप ल देख करके आठ गांव के ग्रामीण मन ल सुरक्षा के पुख्ता इंतजाम के खातिर म शासन के फरियाद के दरखास्त ल लगाइन, जहां पानी के तीव्र रूप अउ अविरल धारा के हलकान ल देख करके अब शासन प्रशासन घलो संकेत में आ गिस हे, जहां गंगरेल बंद के गेट खोले के कारण महानदी के जलधारा के खतरा के निशान हर ऊपर ले मंडरावत हे, जहां चंगोरी, बाराडोली, सिलाड़ी, जिलाड़ी सहित अन्य गांव के आसपास के हालचाल हर खतरा ले मंडरावत हे, जहां आप आसानी से देख सकत हे कि गांव की स्थिति, जहां बाढ़ के खतरा से संकेत ल देख करके आज सिलाड़ी, जिलाड़ी और चंघोरी गांव के ग्रामीण मन ल सुरक्षा के दायरा म रखे के खातिर म गांव के दौरा किए जात हे, जहां आप आसानी से देख सकत हव, हालचाल जान सकत हे कि आए दिन म बाढ़ के कारण म पुख्ता इंतजाम शासन के द्वारा किए जाथे, जहां ग्रामीण मन ल सुरक्षा के दायरा म रखे के खातिर म शिविर कैंप के आयोजन ल कराए जाथे। अपन क्षेत्र एरिया के हालचाल खबर जाने के खातिर म हमर चैनल छत्तीसगढ़िया 24 घंटा म सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से केशव महंत, रायगढ़। विस्तारी करथा, कैसे कर, मने जनता मन के बर मन व्यवस्था करथा, बतावा। हाँ, अभी तो बाढ़ की स्थिति थोड़े से कम है, माने जतकी भागे के है, ओतकी अभी नहीं से। हाँ। ना पानी घटे के संभावना भी है। हाँ। घटत है भी। हाँ। लेकिन अगर बरसात अगर ज़्यादा अगर हो जाही ना, हाँ। तो पानी बाढ़े के ओकर लक्षण हर दिखत हे। हाँ। लेकिन अभी संभावना नहीं है, अभी फुल नदी है। का बताही हूँ अभी की। अगर बाढ़ की स्थिति ज़्यादा ग्रसित हुई, तो स्थिति में आप मन गांव के जनता मन बर कैसे करके मने ठिकाना करिए, कैसे आश्रित हो, हाँ, यहाँ ले का योजना है? हाँ, यहाँ ले जतकी हर बनथे ना, ओतकी आदमी मन ला, सब जनता मन ला, कोन ला नाव में लेथन, तो कोन ला बड़खा नाव में मंगाबो। ओही मन लेथन, तहां ले ओती ले, तहां ले गाड़ी भाड़ा, ये आदमी किराया करके तहां ले वहाँ तक, ये अमरिया तक पहुँचाथन ओला। और अमरिया ले तहां ले जो कुछ भी शासन से सुविधा मिलथे, ओला बांट खोट के ओकरा 2-4-5 दिन जितना भी रहना रथे, ये उतना दिन रहथन मैं। तो अभी आसपास के कितना गांव में बाढ़ हर मने प्रकोप के दंश ला झेलत हे? प्रकोप के दंश है अभी परसापाली, बाराडोली, रायपाली, नवापारा, सिलाड़ी, खपरापाली, हाँ। चंघोरी, सिंहपुरी। हाँ। बस यहाँ अतकी गांव है। हाँ। गांव मन में बाढ़ की स्थिति और गांव मन में पानी घुसे के आशंका बने हे, तो का ये जो कि आज के दौरा रहिस, कहाँ-कहाँ के दौरा करे हे, बताओ महाराज। आज हमर अध्यक्ष, उपाध्यक्ष और मैं कृषि सभापति, आज हमन तीनों जी अगले साल के बाढ़ ला हमन देखेन, अनुभव करेन। हाँ। और ये साल भी हम जा करके हमन देखेन ओला, हाँ। तो अगले साल ले कम है। और आज हमन गे रहेन बाराडोली, सिंहपुरी, चंघोरी, हाँ। नवापारा। हाँ, हाँ। काबर मैं कृषि सभापति हूँ, तो मोला अत्यंत दुख होथे कि हाँ। अगले साल जैसे गाय, गरुआ, हाँ। किसान मन के खेती के नुकसानी, हाँ। ये सब ला थोड़े से आज हम जा करके देख के आए और वहाँ के सरपंच मन ला भी हाँ। जा जा करके पूछेन हमन, सब हालचाल ठीक है कह करके बोली। हाँ। और इतकी तो